नोहसुर कहियो ना होई है कुदारी। हमनियो क्या बात नोहसुर हां कहियो ना होई है कुदारी। काहे एगो नारी सब पर भारी अपना मुंह जतना पड़े एगो नारी सब पर भारी। आई देखो हम कहनी हो एक जानी भगली है तो दूसर जानी ओइली हो देखो हम मुंह ले ले ओइली हम हां पलान को के चलता लोग की लंगड़ा के दाबे के बा। हां ई दबाए वाला हो ई ना दबाई खुदे दबाइल भाई का दबाई ए भी अच्छा लगल हो त दोनों हाथ उठाई सब है प्रेम से बोली दुर्गा मैया की जय। आ ऊपर हाथ और रखे के बा रही नो पप्पू राय जी की तरफ से ₹1,00,000 का पुरस्कार बा। और एगो प्रचार है बा बोल दी हम हाँ हाँ बोल अरे हाँ बाबू बोल। अंबिका मोटर्स सुनहरी ई रिक्शा इलेक्ट्रिक बाइक व्यवस्थापक शिवम बाबा पता रामनगर बाईपास रोड इंडियन गैस एजेंसी छपरा यहाँ के तरफ से 501 रुपया का पुरस्कार रहे। हेलो पप्पू राय भैया कहाँ बने हेलो हेलो प्रणाम बा भगवान माई यही में बनैले रहो भैया के तरफ से हजारों हजार के पुरस्कार वही तरह से मिलल बा। माई से कामना करे कि माई अपन आशीर्वाद भाई के ऊपर बनैले रहे। एगो शायर बा हेलो कि वक्त ने हमें मजबूर कर दिया है साजन बाबा। वाह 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 वक्त ने हमें मजबूर कर दिया है वाह वाह मुझे मेरे अपनों से दूर कर दिया है। गैरों की शिकायत हम क्या करें आपसे गुलशन भैया गैरों की शिकायत हम क्या करें आपसे मुझे आप लोगों की मोहब्बत ने मशहूर। ई लंगड़ा मोर जाई ओकरा बादे एकर नाम बुताई जहिया ले जी नाम होई चाहे ना होई जेंगो जियल बा एही गो जी रउआ सब के आशीर्वाद जहिया ले मिही मिली एही गो कराह में के घी पीही। प्रेम से बोली दुर्गा मैया के जय। पॉसिबल नहीं खे ना जीतम लो महाराज पॉसिबल नहीं खे माने इतना कुछ होखले के बावजूद इहे बाकी हमनी के हारले बने जाए हार आप गए हैं हाँ। अभी तक वॉल्यूम पे लही नहीं अभी तक 0.00 वॉल्यूम पॉइंट ले बानी इतना बीच में जाके नहीं हो रहा कैला के बाद एगो हमार केहू एगो हाथ ना उठाइला स एगो हमार अब का बहिन चाहिए उससे ज्यादा क्या चाहिए एगो हमार बहिन माइक ले लसी लेकिन इने से ताहना जेसीबी से दबाइल हो चुप हो जाओ चुप हो जाओ चुप हो जाओ कलसिया की सखी हमार कहत तरीके नहीं खे बोले के तो देखिए पार्टी इतना बरियार रहला कि बहन कम से कम हमनी के बात सुन लियो ना ए भैया प्रेम से बोलिए दोनों लबरी लोगी लंगड़ी लबरी लब लंगड़ी काहे कहे हम भगवान लंगड़ी काहे बनाई है हमरे के अगला जन्म में फिर लंगड़ बनाबो ना ये हमार भाई तने एगो ताली बजाई लो के अगिल का बेरे हमारा भाई के गुण मिल जाओ। कौन दु कहलो सब कहना चंदा कटले बना के बिहान गोड़ लाग जाई हम कह तरी कि ना मिल ना ए हमरा ना मिली हम हेंग चल जा पहुंच जा हेंग चले ये दुनिया पे एक सेकंड हो देखा ले मुझे जब भी सुनाती है ये दुनिया प्यार के किस्से ये दुनिया प्यार के किस्से मुझे जब भी सुना
गुलाबी वो लड़किया ताली बजावे के बाद दोनों आंखों में पाओ वो लड़की याद आती है वो लड़की याद वो लड़की याद आती है वो लड़की याद आती है वो लड़की याद आती है धन्यवाद धर्मवीर भाई के सुने के पप्पू भैया बाप रे बाप लागत कि लंगड़ा के गोड़ लाग जाई पप्पू भैया ने एगो जोरदार ताली बजा दी आप सब भैया के तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा माई से कामना करे बे भैया अगला बारी लंगड़ा आवे नु तो जोन गर्दनवा में के पहले बनी माई मन वो पद पर पहुंचा देस कि अगला बार गर्दनवा में के जोन पहले बनी ओकरा से मुठ हमरा के गिफ्ट करी कि ते ही लंगड़ा मांग के गई रहले तो आज हम हे जगह पर बानी बानी माई से ये कामना रहिए को जोरदार ताली बजा दी भैया ला अब तू गावो इन्हें लंगड़ा के स्टॉप उड़ाई ना लेकिन हम चाहता नहीं कि खाली हम ही काहे मुंह हम भी डूबेंगे सनम तुमको भी डुबाएंगे आओ गुलाबी गुलाबी हेलो अच्छा माई बहन भाई जे भी बा अगर हमार गायकी चाहे हमार गाना अगर अच्छा लागल होखे तो एगो जोरदार ताली बजा दी हौ देख ली एने से ज्यादा वोट होने कट गइल बा एकरे के जनसुराज कहल जाला